येय चोबाया आनन्दादि लोकेश्वर आदिनाथ मेलाइ छोले वंगु कथलाथो अष्टमी मुख अष्टमी खुनु भक्तजन्त मोमोजुगुदो तेदस मुख अष्टमी खुनु मेबले शिबे चोबारे भक्तजन्त मोमोजुगु खा चोबाया मेला वंगु कति पुनि छियन ह्याना चोंगु मेला सोनिगलिसे जखाया लागा भक्तजन्त बुइगु खा मेला जोस आनन्दादि लोकेश्वर आदिनाथ भक्तिपूर्वक पूजा अर्चना यासा निरोगी जुइगु जनविश्वास दोसा छेंगु सम्बन्धी लोचा मकै गुना जनश्रुति दु Yo estoy acostumbrado a que se hace.